चला अच्छा यही बेर आवेला बात है कोई तारीख हो 26-27 हुई हो ना 27 आज हो केने बाबू छोटा का बोला लोक लोक बेटा बाड़े बाड़े रे हो जी बाबूजी। एने आओ का हो बोल। तनी जा बाजार है पैसा वैसा लो तनी मिठाई ले लिह आई लो 300 रुपया बिना कांट वाली गराई ले लिया मछली आई ओह नो हाय ला जैसा मिठाई ले लिया 1 किलो पाउन निमन देख के आई काहे के मिठाई मांगो तड़ो आ मछली हमारा के देखे हो के का बता देखे हां हां आओ तरह से देखे जो मोर मिठाई लेके बाजार से जो ठीक है बजा तनी हाल तो पिया ही है ठीक बा एकदम जरूरी हाल बाबूजी हमर नौकरी क्या पैसा दे ले बान कम नहीं थे नहीं अच्छे जाता नकली से ले ले मछली मुर्गा आवा तेरी बाबूजी हाथ भी लेके ठीक है जल्दी आइए बाबूजी आगुल क्या लगता हां मिठाई या मछली लेके आ गई ला 20 रुपए बचा ना 20 रुपए बचा ना हां ले ली का तो ले बा हमें से मिठाई बाची तो खा लिए पैसा निकल आते अभी जाए के बावजूद देखे अभी ठीक बा इसी का जो मिठाई था दे चल जो घर में दे बनावे के मछली अभी ना काटे वाले ले ली से नु हां मैं काट वाली है गरई हां देख ल तू ओने मस्त बड़ी जो भी ताजा बड़ी था ना हां एकदम वैसे फूल ला लोग हाल भी बनावा हुआ और चला लो यो लो ये तो आवे नहीं घर हम के बा हो के बा जी हां आई आ गई दो रसगुल्ला में तो भुलाई को रहेंगे चल रुक जी चल यार चल बच वो बेटा लियावा कुर्सी और ची ओह नो भाई कुर्सी और ची लियाओ आपको निका सब है हां कुर्सी और ची लिया बैठ बैठ लो बैठ ली है ले बैठ सब वो बाबू के देता बैठ ला बाबू नमस्ते नमस्ते और सब बैठ लो पानी नहीं मंगाओ तने पियो के जा ले ला वो पानी पियो ठीक बा तनी हाल दुख गयो आवे वो में दिक्कत ना भला पूछ सब ठीक लिखी तो होती है पानी रखे पानी तो बाजारिए पर ठीक है आ तो पी ही ना सब मिठाई ना कर तो चाहो पी लो चाहो पी ठीक है अरे पी ही लो पी ले पी ला बाबा तू पिया जौन चाय पानी बबुआ पियला हन उहे लेगा ना ना वो तो छोटका लड़का बाका हां बाका लड़का तैयारी होता घरवा में ठीक बा बुलाई अच्छा बोलाओ जी सुनी खाना वाना बनल बा चावल वाला मछली बनले बानी बिना कांट वाला गरई खाओ के जाई मिलो बिना काट होला बिना काट होला मछली कौन हमरो मालूम नहीं कि बिना काट वाला मछली कौन होला पूछ ली समझे से बिना काट वाला मछली कौन होला समझी और बिना कांट वाला मछली नहीं की क्या खोज जाबे ना बना के खियान तो बुझाई कोई अभी नहीं किलो खइले बिना कांट वाला मछली अच्छा खिया के दिखा दी कोई अरे हतो त लाख रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का मलाई समझी अपना लड़का के देखो हां ले ला पयान का ना ना ई ना वन पाम खराब में भी हम दिया कावत नहीं अच्छा ठीक है मलाई ले काम बा तो ठीक है
ठीक ऐ ऐ बोल या सेटिंग हो गई हाय या सेट हो गई या सेट हाँ अभी लड़का नु देखे के बारे या कान सेट ई काहे खोला ता तू गर्मी भइल बारे का करबे अरे साला तोर बिया करता ना हमार बहुत के कर बिया होता है ऐ सालो गरी हमार के बाजारे बिदा खुला नु मिठाई आ मछड़ी लियावे के गरई साला बिया हवा के कर होता थी तो कोला हनु के माने ओहरी हमार कोला हनु के तोर बियाह करे के बाद हां तोरो के का कोला हां तो बिसारा लागत बुढ़ावा यो बिया करता ना रे हमनी के झांसा में डलले बैठे ठीक कहत रे भइयो साला देख ले साला हाँ, ई भाग गई साला बियाह करे देख ले अभी साला का जवानी बैठे ई साला बाप बारी साला कसाई बैठे साला कसाई बारी साला बड़ा ई साला खराब बाप बारी ठीक कहत है साला बुढ़ावा के सोच गलत हुआ है तो भाई देख साला बड़े झाड़ झुड़ करा त खूब साला कमान साला बोलैला से माने लइका देखावे खातिर अपन साला बियाह करे ऐ बाप ऐ का रे ई काहे कहना त हो यहाँ तनी देखे जा हमारा के अरे साला पूरा 60 गुण बकारी पूरा साला ये तो आई बाबू मार करना दो अरे साला भी तुम बियाह कर चुकी बा सोचा तनी बियाह करी त तो मायू आ जाई त खाना वाना तुमको बना के दी अब बुढ़ावा काटी चानी लगा के मच्छरदानी सही गाना गा काटो चानी अब काटी बुढ़ावा चानी लगा के मच्छरदानी साला रे जान रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं समझिए अपन लड़का के बोला इतना तना देरी करावत लइका हां लइका का बोलावे के बा हमें दे हाथ ना आठा काठा बानी हमरे त बियाह करे के बा रउआ से थोड़े बिया करेल लड़का के बना बोले बस लइका अभी त बियाह कर दिको दस हम हई हमारा बियाह करे के बा ये समझी जी का कहतानी दो चार गो लड़का हो गइल बानी बिया करे के कहता समझी जी थोड़ी लागम हमार बाबूजी लागो ए महाराज रउआ का बोलतनी हमरा जोड़ा पारी के बाद आ त जोड़ा पड़ी होला जवानी से होला साला ये हमार बाप पागल आ गया ओए जोड़ा का बुरे पूछू ना बियाह हमार करवा दो ना तोर बियाह हां साला हमार अपन बियाह करे के बा हमारा को घरे विदा पिला है पाला के जो मछड़ी आ मिठाई लिया तू देखे ना होता हमारा कराओ कितन बोलीला हां हमार करवा कि ना हम बड़े उ छोट बड़ देख दुनो हमार से छोट हवा सब बिया से मत कर बड़ हम हई बियाह हमार करे के बा। लड़का बाप की अपने में करतल शादी वो तो कहत कि हम शादी करम ले के रीति रिवाज ठीक नहीं है ना पाक महाराज एकदम ठीक बा हमार करी हमार ना तोर ना हट हमार ओके हमार कहि जो हम साले बियाह करबा साला बियाह करबे बुझल हमार बियाह हमने की सब जा ना ना रुक हमार बियाह होई हमार बियाह होई ना जी तू तो पूरा हाथ में हमार ओके रउआ सबे के तो मान लीजिए कि अपने में इतनी के तो बोधी हई लोग राउर लड़का को आता नहीं कि हम बियाह करे रउआ को आता नहीं हमने के समझे से थोड़े बियाह करे लड़का से नु लइका छोटा हम बड़ हई देख हम कहते हम लड़का बड़ हई हमार बाप पर छोट बच्चा के हमने बियाह कर अरे साला तोर माई आई त तबे न तोन के ख्याल रखी तब ओकरा बाद हमार बियाह हो जाई तो तोनी के करवा दे रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का हमारा माई की काम नहीं थे हमें मेहरारू चाहिए साला चाहे तार मेहरारू चाहिए अरे लहर करवा अपने में का चल देनी लो ए रुका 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 कहां जाई बोलो जातन जे रउआ सबे 3 आदमी बियाह करो हम एगो मान लीजिए कि लड़का खातिर बन जे कि रउआ खातिर बन त मने हम बियाह ना होई ना एक घर में हमनी के बियाह ना करत है अब ना करब हो त हमके खासा दल हमको मछली बनावल 2.5 किलो जियान हो गेला मिठाई खइला ठीक कहता बाबू ने मार के पैसा छीन द पैसा दे पैसा पैसा बो
हां जाए गलती गलती का क्यों पैसा निकालो हां सब पैसा छीन लियो अब चले जाइलो बाजारी पे भेटाइम सके निकालो साला मालदार पार्टी बुझात रहे रे रे साला हम तो निका बाप न होई रे दे सब हम छोट नहीं अरे साला तो 6000 साला मालदार पार्टी रहे ऐसे तोन के हिसाब कहत नहीं हमार बियाह क लेबे तो सो तब तोन के करा दे हमार कर तो ना हो जाए पहले अरे दे दे पैसा चल खर्चा चल भर तो खर्चा भर ले चल धा कोई कहता ना बारे 5000 बढ़ी बा इधर 4000 से 6000 6000 हां चल बाबूजी हां उनके रोज 5-10 हुआ कहता नहीं हम के मगले बन जाई मार मार छीनो हां हां हम बात सुन जान जा तू सब तारा चलते हमारे बियाह कर अरे तुम घर तो काहे करत छी साले भयो अरे बुढ़ो तो पहला निकाल रे अरे भाई छोड़ दे बाप नु ई साला तोनिए चलते हमारे बियाह कर बियाह बियाह काहे कर देला करे तोनिए चलते हमारे बियाह कर चला आज के बाद साले घरे मत ये से हित ना ताइए से तो सो भागो सो हमारे सारा चाटा नहीं ना चलो करा की पटक के घर में पैसा माल छीन लिया हमनी के देखा तड़े हमनी के देखे खातिर बोलेला सपने जब मार तो हमारे के अपने बियाह करे के खराब लागल